सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संघ लोक सेवा आयोग के परिणाम जारी हो गेल। इलाहाबाद के शक्ति दुबे पहला स्थान पर अयलन। वीर कुंवर सिंह जयंती आज हे, उनकरा सत सत नमन। उपराष्ट्रपति धनखड़ कहलन संसद हे सबला उपरे। सोना 1 लाख से पार पहुंच गेलक। एकर भाव 1.25 लाख रुपया तक जाय के है उम्मीद। बिहार में विधानसभा चुनाव बसपा अकेले लड़ सका है। रोहतास में बीईओ के गाड़ी से टक्कर में दो गो चचेरा भाई और एगो मौसेरा भाई के हो गए मौत। कश्मीर के पहलगांव में आतंकी हमला होल, जकरा में 28 गो पर्यटक के है मौत के खबर, तब 20 से बेसी पर्यटक हो गलन घायल। अमेरिका, कनाडा, ऑस्ट्रेलिया में जाए बिहार के मखाना। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 2 दिन के यात्रा पर जेदा पहुंचलन, उनकर होल भव्य स्वागत। बाकी पहलगांव हत्या के बाद वो वापस स्वदेश लौट अयलन। रूस यूक्रेन पर लगातार कर रहा है हमला। लूसी गुओ बनलन दुनिया के सबला युवा अरबपति। गया जी कल सबला गरम रहल, पारा 42.8 डिग्री तक पहुंच गेलक। गया जी से दिल्ली के बीच चलावल जाए समर स्पेशल रेल। गुरुआ के नौवा खाप में आग लगे से 10 बीघा के गेहूं जर के हो गए खाक। 12 चट्टी में एगो बानर 100 से बेसी आदमी के काट के कर देलक घायल। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में सबला ऊपरे गुजरात, तब धोनी के चेन्नई सबला नीचे। दिल्ली लखनऊ के मैदान पर हरा दिलक। बुमराह और मंधाना के भेटायल सर्वश्रेष्ठ क्रिकेटर अवार्ड। वाइल्स और डुप्लांटिस बनलन साल के सर्वश्रेष्ठ खिलाड़ी। गर्मी बढ़ी थे, गर्मी से बचथिन। चली चली, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।